सुहागन होइयै होंदे होई बी एह्दा तुआर नेईं त्रुट्टा। एह्दे शा इ'यै चंगा हा जे मोई रंडी होई जंदी ते सौदा होई जंदा एह्दे जिस्मा दा खरा खुट्टा। कि भामें इस मोई किस्मत जली दी भंडी होई जंदी, कवि बाबल थमां कोई ढंग नेईं पर सोचेआ जंदा ते देवते बैठी दी ब्याहता कुड़ी दा हाल ऐ बुड्ढा। दोस्तो, कुंवर वियोगी दी कलम चा जेह्ड़ी सानटें दी झड़ी लग्गी, ओह्दे च विशें दा विस्तार बी मता मोकला ते लाजवाब ऐ। डुग्गर ते डोगरी आस्तै फिकर, डोगरें आस्तै फिकर, समूलची मनुक्ख जाति आस्तै फिकर, अपने घर परिवार, अपने रिश्तेदारें आस्तै फिकर, पर इस सारे फिकर दे इलावा अपने कलापे दा, दर्द छोड़े दा, दुख ते चेतें दा तवार वियोगी दी सानट शायरी च मुक्ख होइयै लभदा ऐ। इन्ना जे केई बारी पढ़ने आह्ला उं'दे च गुआची जन जंदा ऐ। ऐसे सानट पढ़ियै आना लाया जाई सकदा ऐ जे गासा च डुआरियां भरने आह्ला फौजी अफसर ते फौजी अफसर रणधीर सिंह अपनी त्रीमत प्रेम कन्नै किन्नी शिद्दत कन्नै ते जमीनी सच्चाइयें सामनै रक्खियै प्यार करदा ऐ ते उस दे बिछड़ी जाने कारण कि'यां ओह् फौजी अफसर गासा च निडर डुआरियां भरने आह्ला सख्त जान शख्स रणधीर सिंह इकदम मोम होइयै, वियोगी होइयै चेते च जार जार रोंदा ऐ। मैं इस चाल्ली दे सिर्फ द'ऊं सानटें दियां पैह्लियां चार चार सतरां गै थुआड़े सामनै, थुआड़े कन्नै सांझियां करङ, तां जे तुसें गी एह् अंदाजा लग्गी जा जे वियोगी दे अंदर विछोड़े दी किन्नी तड़फ ही ते उस तड़फ गी उन्नै कि'यां ते किस चाल्ली सानटें राहें बुहास्सरेआ। आओ, मुलाहजा फरमाओ, द'ऊं सानटें दियां पैह्लियां चार चार सतरां। रोजाना संझ औंदी ऐ, रोजाना संझ औंदे गै मैं अपने सखने कमरे च आइयै कुर्सी पर बौह्ना ते तेरे फोटो उप्पर सरसरी जन नजर पौंदे गै मैं अग्गा पिच्छा भुल्ली जन्ना, फुट्टी फुट्टियै रोना। दूए सानट दियां पैह्लियां चार सतरां दिक्खो। मूक, बिल्कुल मूक, बिल्कुल सखना कमरा। एकांते दे सन्नाटे ते खामोशी ने भरोचे दा। वियोगी निम्मोझान, चुप, बेकरार, बेसबरा, इक्कलताई दे परेतै अगड़ियै दबोचे दा। वियोगी ने इ'नें दर्दनाक भरोचे कलापे दियां दास्तानें दे इलावा दुनिया भर दे दर्द बी अपने सानटें च कीती दी ऐ। बक्खरे बक्खरे पैह्लुएं गी लेइयै केई खूबसूरत सानट लिखे दे न। उर्दू शायरी च फिलवती शायरी दा काफी रवाज रेहा ऐ। इस रवाज ने बड़े खूबसूरत ते बाकमाल मिसरे जां शेरें गी जन्म दित्ता। जि'यां फिल्मी शायर हसरत जयपुरी ने अपने घर जागत जम्मने पर उसी दिक्खियै इक ऐसा खूबसूरत मिसरा आखेआ, जिसी बाद च रोमांटिक गीत दे मुखड़े दे तौर पर फिल्म ससुराल च शंकर जयकिशन दे संगीत च मोहम्मद रफी ने गाया ते जिसी अज्ज तक लोक गुनगुनांदे न, "तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे।" चश्मे बदरू। कुंवर वियोगी भी उर्दू दे अच्छे जानकार हे ते उंदा अध्ययन भी काफी वसीह हा। पुष्पा इस्सै करियै उंदी शायरी च भी ते खास करियै उंदे फुटकर शेरें च एह् गल्ल झलकदी ऐ जे उ'नें फिलवती शायरी कीती दी ऐ। वियोगी ने अपने दोस्तें, मित्तरें, रिश्तेदारें ते अपनी घरेआली दे इलावा अपनी पैह्ली औलाद, अपनी बड्डी धी पूनम उप्पर बी बड़ा किश लिखे दा ऐ। ते उंदी शायरी चा लगदा ऐ जे ओह् प्रेम दे इलावा जेकर कुसै कन्नै सारें कोला मता प्यार करदे तां ओह् पूनम ऐ। पूनम दे ब्याह दे परैंत उसगी चेता करदे होई इक सानट ऐ, पूनम कुत्थें ऐ? देखो इसदे च कैसी मंजर कशी ऐ। वियोगी सोफे पर लमलेट होइयै आखै लाड़ी गी, ब्याह कारज बगैर बिघन होआ ऐ भली लोके, ते साईं थ्होआ ऐ मर्यादा पालक रानी साढ़ी गी, ते घर थ्होआ ऐ ऐसा जेह्दे च अत्त बरकती चौके। तूं ऐवें गै डरी दी ही, तूं ऐवें गै डरी ही मेरी दुनियावी तफीकें शा। नातैं दिक्खी जद पूनम दी चानन पुन्नेआ जैसी, ते सिर्फ र्हानगी दे लफ्ज खोए हे शरीकें शा। नजरअंदाज होई सगीराना कमी बेशी, ते दिक्ख भांडे टींडे बिस्तरे सब माल पूरा ऐ। कोई बी चीज इस घुम्मड़ धमाके च गुआची नेईं, ते साढ़ी पूनम दा अंकूरा चोनमां अंकूरा ऐ। बड़ी लोकें कैह्ली एह्कड़ी सच्चाई जाची नेईं, ते जित्थें जित्थें जो जो सोभदा ऐ, उत्थें उत्थें ऐ। फ्ही कैह्ली पुच्छा करनी ऐ जे तेरी पूनम कुत्थें ऐ?